الرحمن الرحيم. قال أمير المؤمنين علي بن أبي طالب عليه السلام: أنجح الأمور ما أحاط به الكتمان. صدق مولانا أمير المؤمنين علي بن أبي طالب عليه السلام. अक्सर जवानों ने सवाल बंदुक कि गा अल्लाह शिकबाना दिलस पेनुक कामयाबी और ममिंदुक गा मंसूबे शुरू बाना दी मंसूबा ज़ेक चिगिया निस दुलना दो खुद ब खुद ख़त्म चंदुक चाना अने यरी आयतुल्लाह उज़मा सैयद अली सिस्तानी वकील चिकी समाहत सैयद रशीद दशसिन दी सैयद पुला जवान मुझे सवाल बस कामयाबी रास पुचियन योत وقا منصوبه قال لا شيء شروع بنا ديانو كاميابي وممندوك ديانو ترقي شممندوك أخذوا لشي وجهين دي وقت بينو سماحة سيدس أمير المؤمنين بهترين نوراني كلام تشيك تلاوات باسون कि जैसा कि अमीर المؤمنين اسموس أنجح الأمور ما أحاطة कि यदि जिंदगियां नो कामयाबी छावत पी रास पो कामयाबी छावत पी बेहतरीन तरीक़ों चीन ज़रबना बिहिल कितमान यरज़ गा लशिक बना गा मंसूबेक बना دیو یارز اسناتوس باس جو دیو میون لا مانگون چوک وقتی که ایران ترقی طلب چهانه ایران کامیابی طلب چهانه خود به خود میون لانگون چاسن لیکن یارز مانگون چوک یارز دوز باس یارز مال لکون گا منصوبه گالش یارز شروع بنا کتوک چهانه دیانو کامیابی होतीन सो दी फिर अमीर المؤمنين नजर की अगर यारान कामयाबी रोशन यारी तिजारत यानो यारी माल यानो यारी जिंदगी यानो तरक्की अगर रोशन इनका तो बिहिल किदमान यारी दिलास पो यारी दी कोशिश पो यारज बास जैसे यारज बेंसों इंशाअल्लाह यारान कामयाबी तरफा चलचसीन छना अमीर المؤمنين दी फार्मूले का गन यारी जिंदगी अगर अमल बाजसना इंसान ला दुनिया ना आखिर निस्कियानो नजात युत खनी